यदि घर से चलाकर यहां तक आ गए हो तो दो कदम और आगे बढ़ा लो। यदि आपको अपनी किस्मत पर भरोसा है तो एक बार दरी पर आकर बैठ जाए। यदि दरी का ही आपको भरोसा नहीं है तो फिर किस्मत को तो दोष देना ही मत। यदि दरी पर बैठने से आपको कुछ हो जाता है तो ये मत सोचना कि मैं 400-500 रुपए में लखपति हो जाऊंगा। लोग लाखों रुपए लगाते हैं मंदिर में, सुवामणी करते हैं, हाँ, फिर भी घी ढुळ जावे। कई बार के पीपो ऊंधो पड़ गयो। हाँ, तो आप दरी का भरोसा करते हो तो भगवान का भी भरोसा कर लेना, क्योंकि सत्य की जाजम है और इस जाजम पर भगवान के भगत ही बैठते हैं। तो आप सभी से मेरा हाथ जोड़ के निवेदन है, बड़ी उम्मीद लेकर आप घरूं अठे आया हो, तो मैं म्हारी परमपिता परमात्मा हूं आ ई विनती करूं कि आपरी उम्मीद ने भगवान हमेशा पूरी करे, आपरी हर मनोकामना गौ माता पूरी करे, आपके घर में खुशियां हो, आनंद हो। आप दरी पर आकर बैठ जाएं, भगवान की भक्ति करें, दो चार भजन सुनें आप, बाकी रात पूरी पड़ी है। जिस काम के लिए आप आए वो काम भी होगा, लेकिन बीरों पहली भगवान रा दो नाम लेना तो जरूर आपां रे घरे खुशी जावे, ऐसो मैसेज जावे घर में कि मैं मोई गौ माता रे चरणां में गया और गौ माता रे हाजिरी लगाई। क्योंकि हर आदमी को कर्मों से मिलता है। जिरा कर्म पवित्र वे ना, जो आदमी कर्म पवित्र करे तो बीने भगवान कुछ न कुछ फल भी पवित्र दिया करे। जो कुछ लिखिया लिलाट पर मेट सके ना कोई, कोटि जतन करता फिरो अणहोणी कदे ना होय। अणहोणी ने कुण टाळ सके, बड़ो ना तकदीर से, पाणी भरतो सरवण नहीं जातो मामा जी का तीर से। ये कर्मों की बात है, सबका कर्म अलग अलग है। प्रेम से बोलिए गौ मात की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की। थोड़ा बोलो, थोड़ा बोलो। वीर तेजाजी महाराज की, बोलो मीराबाई के श्याम की, भक्त शिरोमणि कर्माबाई जी महाराज की, बोलो श्री भंवाल माता की। वाह भाई वाह। विचार तो इनको कराया घरों फॉर्च्यूनर की टंकी फुल भरायोड़ी है, बस खाली चाबी लगाओ जितनी टाइम है भाई, बीर वे जणा ना। हाँ? जे बोलता ही आपां ने जोर आवे तो भगवान ने तो देवता ही जोर आवतो वेला। हाँ, अठे बैठा जका जे नी बोलां तो होरा ही घरे हूता जका ने हो जाए। बस रात रा फोन करां, भाई साहब, हेलो, हाँ, चार पेड़ा वाली थारे खुली है। वो कहे, भाई साहब, नींद में डिस्टर्ब मत करो। क्योंकि कई बार भगवान आइया कर दिया करे, जका घरे हूता हुवे ना, बांके खुशखबरी जावे। कई बार हजार में एक दो उदाहरण एड़ा है, जका घरे बैठोड़ा ने आशीर्वाद मिल जावे। एक जयकारो प्रेम रो लगाओ। धरती मात की जय हो, सभी भक्तों की जय हो। जका जय बोली वाने बहुत बहुत धन्यवाद, नहीं बोली जका ने अहमदाबाद। अरे कई आगा पाछा ही कोनी, माने छोटो मोटो हैदराबाद। हाँ। माता पिता, गौ माता, सदगुरु भगवान, गुरुजी महाराज रे चरणां में सादर वंदन प्रणाम। जय श्रीनाथ जी की आदेश। गौ माता को वंदन प्रणाम। आज री भक्ति में पधार्योड़ा सभी पिता तुल्य बुजुर्गों ने प्रणाम। म्हारा युवा साथीगण जिता भी पधारिया दूर दराजों वारे सबां ने प्रणाम। और घरे बैठोड़ा ई कार्यक्रम ने लाइव देख रिया है, वाने भी म्हारो वंदन, म्हारो प्रणाम। भगवान आप घर बैठे आनंद ले रहे हैं इस भक्ति का, आपके घर में भी खुशियां हो, आनंद हो, अन धन के भंडार हो। सत री संगत में जाणो, जीव भक्ति में लगाणो। जागण भले 1 घंटो ही सुणो, एक भजन ही सुणो, जिंदगी में जरूरी कोनी 12-12 घंटा जागणो, जरूरी नहीं है 12 घंटा एक जगह बैठणो। महात्मा लिखे, रात भजे जो चोरटा, दिन में भजे वो ढोर, गुफा में भजे जका ऊंदरा, भजन करबा की गत है और। एक भजन भी आपां प्रेम सूं सुणना तो भगवान कहवे, मेरे दरबार में तेरो खातो खुल जावे। अर खातो ही नहीं खुले तो बैंक में रोजीना जार मैनेजर हाथ मिलाओ, ब्याज जुड़ण आलो कोनी। आपां आया हां घरों, इतनी ठंड में आपां रो घर छोड़, ई गौ माता रे नाम रे वास्ते। क्योंकि अठे आया ना, प्रेम आपां ने गौ माता खींच ले आई। अठे जिता भी मेहमान अतिथि बाहरों पधारिया, कई 100-100, 500-500 किलोमीटर अठे आया। ई गौ माता री मेड़ता नगरी रा बहुत बड़ा भाग है। जरा महात्मा केवे, सत री संगत में जाओ, थोड़ा जीव भक्ति में लगाओ, थारा करियोड़ा पाप धुपेला। अठे जाणो, क्योंकि कपड़े माथे साबण रगड़बा हूँ ही मैल उतरणो है। बाकी बट्टा ने माथे रख दियो साबण का ने, कपड़ो रख दियो, कपड़ा माथे साबण रख दियो और माथे टूंटी चालू कर दो, मैल कोनी उतरे। घणो ही साबुन है, कपड़ो है, पाणी भी है, लेकिन माथे रगड़िया बिना मैल उतरबाळो कोनी, अने बैठ्या बिना भगवान की भक्ति होबाळी कोनी। जका भी भजन करया, बे भगवान की भक्ति में जार बैठा जण भजन विया। पैसा जेब में है, जेब में पड़िया पैसा 50,000, यार बाजार में कोकाड़ा करो, ब्याज दे, ब्याज दे, कोनी दे ब्याज। बे पैसा है जिता ही रह जाए। यार बे कोई बैंक में जमा कराया तो बीको ब्याज जुड़नो ही जुड़नो है, क्योंकि मूल का हमेशा ब्याज होता है। महात्मा राजाराम जी महाराज लिखे भाई, आदु पुरुष ने जाओ, आदु पुरुष अपणा कुलदेवता, अपनी नगरी के संत, और वांरी कृपा अपणे माथे है तो दुनिया री कोई मुसीबत आपने रोक नहीं सके। कोई भी संकट है तो वो टाल जाए, क्योंकि अपणा आदु पुरुष, अपणी कुलदेवी, अपणा लोक देवता। आदु पुरुष को ध्याओ, जीव भक्ति में लगाओ, तेरे मन को मार ले पहला। मन मरणो जरूरी है साहब। धरती पर कई अमीर अमीर है, धरती पर ऐसे थे, कठे गया बलवान, तीन पग धरती तोलणिया, बाकी पड़ती धाक नहीं था सामी बोलणिया, हामी बोलणिया, वे नर गया अकेला। दो दिना की जिंदगी है, दो दिना का अठे का अठे ही रहणा है, क्योंकि जिरो मन मरियो, बांका नाम अमर है। आज दुनिया मेड़ता ने ओळखे, मेड़तो कुण को? मीरा बाई रो। आपां भी अपणो गांव को परिचय दां ना, तो कुण सो गांव? बोले कात्यासनी। कठे एवड़ो? मेड़ता कने। लाख किलोमीटर दूर चला जाओ तो ई सीधो कहे कि मेड़तो कुण को? मीरा बाई रो। बाकी मेड़ता में 40, 50, 100 आदमी, 200, 500, 1000, 50,000, लाख, 2 लाख, 5 लाख, 50 लाख, करोड़, 2 करोड़ आदमी रहता वेला, लेकिन बाने कोनी ओळखे, सीधो मीरा बाई ने जाणे, मेड़तो मीरा बाई रो। काळवो कर्मा बाई रो, हरनावो राणा बाई रो, खरनाळ तेजाजी महाराज रो, बूटाटी चतुरदास जी महाराज रो, रेण दरियाव जी महाराज रो, कलरू परसाराम जी महाराज रो, लांबा जाटान सेवादास जी महाराज रो, भटगांव ध्यानदास जी महाराज रो, टालनपुर सुखसारण जी महाराज रो, गोठण रामदास जी श्यामदास जी महाराज री, नोखा चंदावता गुलाबदास जी महाराज रो, झुंझाळो गुसाई जी महाराज रो, जोरड़ो हरिराम बाबा रो। क्यों ओळखे? ए भगवान री भक्ति करी जणा ओळखे, आपां ने आपणी गळी में कोनी ओळखे। तानसेन उधार ले, 30 दिन गाबड़ पकड़े, भला मिनख बा पूड़ी का पिया दे। अब देख लो, आपां की पेठ आपणी गळी में कती गई। 1000 साल पहली तेजाजी अमर नाम करगा, बांरी चौराहे माथे मूर्ति लागे, वीर तेजाजी महाराज री मूर्ति लागे, दुनिया बांने निवण करे। केड़ो ही भलो मिनख जाए तो गाड़ी रो हॉर्न बजाए, बोले सूरवीर बैठा घोड़ी माथे। देखो कितनी कृपा, 30 साल का तेजाजी री दुनिया चौराहे माथे मूर्ति लगार बांकी पूजा करे। अर तेजाजी अपणे गांव में 35 बरस बैठा, बां नरेगा में नहीं मांडे। वीरो कारण कांई है? वे तेजाजी जेड़ा आपां कने कर्म कोनी। बा मीराबाई जुग संसार में जग ठावो नाव अमर कर लियो। आ दुनिया मेड़ता मीराबाई रो, बा कर्माबाई 12.25 मण खीचड़ो जिमा दियो। नागौर जिलो, मकराणो तहसील, काळवो गांव, जीवण जी डूडी री बेटी 1615 में जलमी और 1638 में प्राण छोड़ दिया। मात्र 23 साल की उम्र, 12.25 मण खीचड़ो खाड़ दियो ठाकुर जी ने, 12.25 मण 40 दिना में। आपां ने 40 साल वेगा लोगां रे घरे होमणे जीमता ने। अपणा हाथों कदी ठाकुर जी पतासो नी खायो। छाडा मिंदर में ले मकोड़ा लांबा जा। पर ठाकुर जी कांदड़ो आगो पाछो नी करे। करे क्यों? के तो घट में प्रेम कोनी, अर घट में प्रेम है जण मिंदर में ठाकुर जी कोनी। अर मिंदर में ठाकुर जी है, अर घट में प्रेम नी है, जण समझ लो पतासा में भाव कोनी। ओ पतासो कठूं छाने चोर लायोड़ो है, अंटान लायोड़ो है। ई वास्ते महात्मा समझावे, संगत में भले 1 घंटो ही जाओ, लेकिन बड़ा प्रेम हूं जाओ, क्योंकि रोटी एक ही जीमो, लेकिन हुक री जीमो। कई दलिंदर वे 40-50 रोटा जीम ले, पछे भदावणा में पग हलियोड़ो पड़ियो रहे, घर का ऊपरू पाणी पावे, काका गुट्टी परो, मरियो क्यों तीन होकरा में। रोटी एक ही खाओ, सुख री खाओ, नींद 1 घंटो ही लो, लेकिन सुख री लो, दोस्त एक ही बणाओ, लेकिन सुगरो बणाओ, और जागण 1 घंटो ही सुणो, लेकिन प्रेम री सुणो, बीं में प्रेम जरूरी है साहब। हर चीज भाव सूं बिके। ई जागण में आ चीज आपां कह सकां तो आछी लागे, क्योंकि कपड़ा की दुकान में जार बाने बोलां, भाई साहब मने 10 ग्राम इलायची दो, तो छीतरा बेचे तो इलायची को कांई करे। यार किराणा की दुकान पर जार कहां, भाई साहब मने 10 मीटर छींट दो, छींट, टेरीकॉटन दो। अब वो जको गुलंद पतासा बेचे, वो छींट ने कांई गळा में अड़ू जाए, कांई करे। तो ई जागण में बैठा हां, अपणो भाव पवित्र है। आज देखो जागण चले, जागण में महाराज भजन गावा, रात री 12-1 बजे को टाइम हो और जागण जोरदार जम्योड़ो। बड़ा प्रेम हूं मिनख हगळा ई सुण रिया, महाराज भजन गा रिया, रघुपति राघव राजाराम, पतित पावन सीताराम। 1 बजे को टाइम यार, भजन गावता गावता हगळा मिनख ऊभा वेगा। ऊभा विया ने महाराज कियो, कांई बात है, ऊभा केन विया हो? लारे कोई भलो मिनख बोलियो, महाराज जागण में कोई रोड़ो आई गयो, रोड़ो। रोड़ा ने मारवाड़ में केवे टंटेर, टंटेर ने केवे भैंस। बोले जागण में भैंस आयगी। यार भैंस ई साहब एन की आई बा घरों। भिड़कर आई, भिड़कर, डींगरा अर हाकळा अर खूंटा पाड़ लाई। अब रोड़ो खूंटा पाड़ लाई, जण मिनखां ने बीचे तो ऊभा वेणा ही वेणा। महाराज कियो, रोड़ो है कुण को, ले जार बांधो। अब साहब गाड़ी घोड़ो वे तो 33 नंबर ऊ ठा पड़ जावेगा, आरजे 21 है, 22 है, 32 है। अब भैंस के तो कोई 33 नंबर हा कोनी, गळा में डींगरा अर हाकळा लटके। महाराज कियो, भैंस कुण की है? जद वो भैंस वाळो धणी लारे आयो, बोले, महाराज भैंस म्हारी है। तो महाराज कियो, रे भला मिनख, भैंस ने जागण में ले आयो, थने शर्म नी आवे? मिनखां रे लगा दी तो थारी अकल कठे गी? भैंस ने संगत में ले आयो। वो भैंस वाळो धणी कहे, महाराज, आ तो रोड़ो हमजे कोनी, पढ़्योड़ी कोनी, स्कूल कोनी गियोड़ी, जण भूल में संगत में आयगी। मने कणी 60 बरां में आयोड़ा देख्यो? हाँ तो बाबूजी रोड़ो वेर मने लिए ही बाकी महाराज, I am do not coming in the जागण। जिस दिन संगत वे उण दिन बोरां री गुठलियां घालूं कांधड़ा में। आ नी कोई भगवान रो भजन भले पड़ जेलो। तो महात्मा कहवे, सत री संगत में जाओ, थोड़ा जीव भक्ति में लगाओ, भरोसो भी सांवरिया रो राखो, क्योंकि वो जका ने देवे ना, छप्पर फाड़ फाड़ दिया करे साहब। अर बाकी तो देख लो, घर बैठा ने भगवान दे, घरे बैठोड़ा ने भगवान दे देवे। आ कृपा भगवान री है, जको मन में नी सोचे, बीने ही भगवान कांई बणा देवे, करोड़पति बणा देवे, करोड़पति। अरे बाकी तो महाराज ओमकार जी महाराज कह्यो, रोड़ा माथे हुता जका ने मेलां रा सपना आवे, करमां मांयने फॉर्चून तेल लिख्योड़ो वो घी कठा ऊं खावे, राजा रावण करी तपस्या होना री लंका पावे, विभीषण माळा फेरी जका ने राम शरण मिल जावे, फूटा करम फकीर का जका री भर्योड़ी चिलम पाछी ढुळ जावे, करमां में लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट कोनी। जिरा करम सिकंदर है, बीने भगवान रंक ने राजो बणा देवे, राजा ने कटोरो लेर मिंदर मुंडा के बिठा दे। कौन जानता कि भजनलाल आएंगे? किसी ने नहीं सोचा, बे खुद ही कोनी सोच्यो कि भजनलाल आएंगे, लेकिन आज भजनलाल की वाह वाह हो गई साहब। क्यों? कि उन्होंने कर्म किया कोई अगले जन्म में, आज उनकी वाह वाह हो गई धरती पर। ऐसे दिव्य पुरुष है। म्हारी हात पीढ़ी मन में कोनी होची कि बा कुर्सी म्हाने मिलेगी, लेकिन भगवान री भक्ति करियोड़ी, कोई पूर्वला भाग करियोड़ा, कठी 5 रुपया रो चारो नाख्योड़ो गौ माता रे, और बा पुण्य करियोड़ी बा गाड़ी आ गई साहब। महात्मा राजाराम जी महाराज के भाई, ओ निंदिया।